ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत चुनाव म आज दूसर चरण म राज्य के 43 विकास खंड म वोट डारे गिस। केंद्रीय जल शक्ति मंत्री सीआर पाटिल ह छत्तीसगढ़ म जल संचयन बर जन भागीदारी ले करे जावत प्रयास के तारीफ करिन अउ मौसम विभाग ले मिले जानकारी के अनुसार काली बस्तर संभाग के एक दू जगह म गरज चमक के संग छींटा पड़ सकत हे। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत चुनाव म आज दूसर चरण म राज्य के 43 विकासखंड म वोट डारे गिस। मतदान बिहनिया 7 बजे ले मंझनिया 3 बजे तक होइस। कुछ एक मतदान केंद्र म वोटर मन के मतदान केंद्र के भीतरी रहे के सेती 3 बजे के बाद घलो वोटिंग जारी रिहिस। उहें, बस्तर संभाग म बिहनिया 6 बज के 45 मिनट ले मंझनिया 2 बजे तक वोट डारे गिस। आज होए दूसर चरण के मतदान स्थानीय सरकार चुने बर मतदाता मन म भारी उत्साह देखे गिस। दूसर चरण म पंच पद बर 65,716, सरपंच पद बर 15,217, जनपद सदस्य बर 3,885 अउ जिला पंचायत सदस्य बर 699 प्रत्याशी मन ह चुनाव मैदान म हवय। संगे संग 26,988 पंच, 3,774 सरपंच, 899 जनपद सदस्य अउ 138 जिला पंचायत सदस्य के निर्वाचन बर मतदान होइस। त्रिस्तरीय पंचायत चुनाव म तीसर अउ अंतिम चरण के मतदान 23 फरवरी के होही। भारतीय जनता पार्टी के विधायक रेखा गुप्ता ह आज दिल्ली के रामलीला मैदान म दिल्ली के मुख्यमंत्री के रूप म शपथ लीन। दिल्ली के उपराज्यपाल विनय कुमार सक्सेना ह ओमन ला पद अउ गोपनीयता के शपथ देवाइन। मुख्यमंत्री के संग छह कैबिनेट मंत्री प्रवेश साहिब सिंह, आशीष सूद, मनजिंदर सिंह सिरसा, रविंद्र इंद्राज सिंह, कपिल मिश्रा अउ पंकज कुमार सिंह ह घलो शपथ लीन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय गृह मंत्री अमित शाह, रक्षा मंत्री राजनाथ सिंह अउ कतकोन केंद्रीय मंत्री मन ये मौका म मौजूद रिहिन। कतकोन राज्य के मुख्यमंत्री अउ उप मुख्यमंत्री मन के घलो मौजूदगी रिहिस। रेखा गुप्ता के मुख्यमंत्री पद के शपथ ले म छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ओमन ला बधई अउ शुभकामना दीन हे। ओमन किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के मार्गदर्शन अउ उंखर अगुवई म दिल्ली म सरलग विकास होही। केंद्रीय जल शक्ति मंत्री सीआर पाटिल ह छत्तीसगढ़ म जल संचयन बर जन भागीदारी ले करे जावत प्रयास के तारीफ करिन। ओमन राजस्थान के उदयपुर म होवत राज्य जल मंत्री मन के सम्मेलन म किहिन कि छत्तीसगढ़ जल संरचना के निर्माण म पूरा देश म अग्रणी स्थान म हे अउ जल संरक्षण के क्षेत्र म राज्य के नवाचार मॉडल दूसर राज्य म अनुकरणीय हे। ओमन यहू घलो किहिन कि छत्तीसगढ़ म अभी तक 2,29,000 ले जादा जल संग्रहण संरचना के निर्माण करे जावत हे, जेखर ले जल संसाधन बाढ़त हे। केंद्रीय जल शक्ति मंत्री डहार ले छत्तीसगढ़ के तारीफ म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि राष्ट्रीय स्तर म प्रदेश के तारीफ होना गौरव के बात हे। छत्तीसगढ़ सरकार के नीति जल संरक्षण अउ सतत विकास ऊपर केंद्रित हे। राज्य सरकार प्राकृतिक संसाधन मन के संरक्षण अउ भावी पीढ़ी बर जल सुरक्षा निश्चित करे बर सरलग काम करत हे। केंद्र सरकार ह आज ले एक ठन विशेष गैर संक्रामक रोग स्क्रीनिंग अभियान के शुरुआत करे हे, जेकर उद्देश्य 30 बछर अउ ओखर ले जादा उमर के लोगन के स्क्रीनिंग करना हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह केहे हे कि एखर उद्देश्य गैर संक्रामक रोग जइसे मधुमेह, उच्च रक्तचाप अउ तीन सामान्य कैंसर, मुंह, स्तन अउ गर्भाशय ग्रीवा के कैंसर बर लोगन के स्क्रीनिंग करना हे। ये अभियान आयुष्मान आरोग्य योजना म देश भर म आने-आने स्वास्थ्य केंद्र अउ मंदिर मन म राष्ट्रीय गैर संचारी रोग रोकथाम अउ नियंत्रण कार्यक्रम के अंतर्गत चलाए जाही। 40 दिन तक चलइया अभियान म प्रशिक्षित आशा अउ फ्रंटलाइन कार्यकर्ता मन ह लोगन के घर-घर जाके स्क्रीनिंग करही। ये अभियान के दौरान पारदर्शिता अउ जिम्मेदारी निश्चित करे बर फॉलोअप के डेटा हर दिन राष्ट्रीय पोर्टल म अपलोड करे जाही। India State of Forest report ला देहरादून के फॉरेस्ट सर्वे ऑफ इंडिया डहार ले प्रकाशित करे गे हे, जेमा बस्तर संभाग के कतकोन जगह म वन आवरण म वृद्धि बताए गे हे। छत्तीसगढ़ के प्रधान मुख्य वन संरक्षक अउ वन बल प्रमुख वी श्रीनिवास राव ह आकाशवाणी समाचार ला बताइन कि ये रिपोर्ट म बताए गे हवय कि क्षेत्र म हरियाली ला बढ़ाए बर कतकोन उपाय बताए गे हवय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। बीजापुर जिला के बारसूर थाना क्षेत्र के तोड़मा गांव म माओवादी मन ह मुखबिरी के शक म एक झन शिक्षा दूत अउ एक झन ग्रामीण के हत्या कर दे हें। जिला के पुलिस अधीक्षक ह घटना के पुष्टि करत बतइन कि पाछू रतिहा माओवादी मन ह शिक्षा दूत वामन कश्यप अउ ग्रामीण अनिश राम के घर पहुंचिन अउ ओमन ला अपन संग जंगल डहार लेगिन, जिहां दूनों के गला घोंट के हत्या कर दीन। रईपुर जिला म म्यूल बैंक अकाउंट बर फर्जी सिम कार्ड बेचइया 13 झन पीओएस एजेंट ला पुलिस ह गिरफ्तार करे हे। उंखर मन तीर ले जब्त 7000 ले जादा सिम कार्ड ला अपराध ले जुड़े पाए गे हे। उहें, 590 मोबाइल के पहचान घलो करे गे हे। आरोप हवय कि इंखर मन डहार ले जारी करे गे सिम ला यूनाइटेड अरब अमीरात, श्रीलंका, नेपाल अउ म्यांमार म उपयोग करे जावत रिहिस हे, जेखर सबूत घलो मिले हे। मामला म अभी तक 98 झन आरोपी मन के गिरफ्तारी होए हे। रईपुर के विधानसभा क्षेत्र म आज मुंधरहा एक ठन तेज रफ्तार कार ह अंते-तंते होके खंभा ले टकरा गे। हादसा म कार म बइठे दू झन युवक मन के मौकाच म मौत होगे। ए दूनों युवक शंकर नगर इलाका म किराया के मकान म रहत रहिन। ओती जशपुर जिला म गम्हरिया स्कूल के तीर आज बिहनिया ट्रक अउ पिकअप गाड़ी के टकराए ले होए दुर्घटना म दूनों गाड़ी के चालक मन ला गंभीर चोट आए हे। घायल मन ला जिला अस्पताल म भर्ती कराए गे हे। बलौदाबाजार हिंसा मामला म पाछू 17 अगस्त ले रईपुर जेल म बंद भिलाई विधायक देवेंद्र यादव ला सुप्रीम कोर्ट ले जमानत मिल गे हे। विधायक देवेंद्र यादव 6 महीना ले जादा समय तक जेल म रिहिन। खबर के मुताबिक, पाछू बछर 10 जून के बलौदाबाजार म सतनामी समाज के विरोध प्रदर्शन के दौरान कलेक्टर अउ एसपी कार्यालय म तोड़फोड़ अउ आगजनी करे गे रिहिस। ये मामला म भीड़ ला भड़काए, आंदोलनकारी मन के संग दे के आरोप म कांग्रेस विधायक देवेंद्र यादव ऊपर केस दर्ज करे गे रिहिस। नारायणपुर जिला के ओरछा म काली ले 5 दिन के माता मावली मेला शुरू होगे हे। मेला के शुरुआत माता मावली मंदिर म पारंपरिक पूजा अर्चना अउ परघाव के परंपरा के संग होइस। ये दौरान तीर तखार ले गांव ले आए स्थानीय देवी देवता के प्रतीक रूप डंगई, लाठ, डोली अउ छत्र के संग जुलूस निकाले गिस। मेला स्थल म पहुंच के ढाई परिक्रमा के रसम ला पूरा करे गिस, जेमा श्रद्धालु मन ह पारंपरिक रीति रिवाज के संग पूजा पाठ करिन। 23 फरवरी तक चलइया ये मेला म हर दिन सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन करे गिस। नारायणपुर जिला म 2 मार्च के अबूझमाड़ पीस हाफ मैराथन के आयोजन करे जाही। ये मैराथन म 5000 ले जादा प्रतिभागी मन भाग लिही। एमा 21 किलोमीटर, 10 किलोमीटर अउ 5 किलोमीटर के श्रेणी म प्रतिभागी मन दौड़ लगाही। ये मैराथन के उद्देश्य स्थानीय प्रतिभा ला मंच देना, शारीरिक स्वास्थ्य ला बढ़ावा देना अउ क्षेत्र के प्राकृतिक सुंदरता के बारे म लोगन ला जानकारी देना हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ले मिले जानकारी के अनुसार काली बस्तर संभाग के एक दू जगह म गरज चमक के संग छींटा पड़ सकत हे। मौसम विज्ञानी एचपी चंद्रा ह आकाशवाणी समाचार ला बताइन कि अभी प्रदेश म अधिकतम अउ न्यूनतम तापमान म कोनो विशेष बदलाव होए के संभावना नइ हे। राष्ट्रीय कुष्ठ उन्मूलन कार्यक्रम म नई दिल्ली ले पहुंचे राष्ट्रीय मानवाधिकार आयोग के टीम ह आज दुरूग भिलाई कुष्ठ प्रभावित क्षेत्र के दौरा करिन। ये दौरान टीम के सदस्य मन ह स्वास्थ्य विभाग अउ जिला प्रशासन के अधिकारी मन संग बैठका करिन अउ जिला म कुष्ठ उन्मूलन कार्यक्रम के बारे म जानकारी लीन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत चुनाव म आज दूसर चरण म राज्य के 43 विकासखंड म वोट डारे गिस। केंद्रीय जल शक्ति मंत्री सीआर पाटिल ह छत्तीसगढ़ म जल संचयन बर जन भागीदारी ले करे जावत प्रयास के तारीफ करिन अउ मौसम विभाग ले मिले जानकारी के अनुसार काली बस्तर संभाग के एक दू जगह म गरज चमक के संग छींटा पड़ सकत हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।